अॻुणो एम पी ए मीर बाबल ख़ान भयो साहिब तव्हांजी सियासत में कीअं शुरुआत थी बसम रहमान भई जॾहिं मुंहिंजो वारिद एम एन ए शद मीर अल्ताफ़ अली ख़ान शहीद थियो त पोइ मां हुनजो वॾो पुटु हुयुमि मुंहिंजो ॾाॾो सरदार कोड़ा खान मूंखे सियासत में एंट्री कराई मुंहिंजे मथो ज़िमेवारियूं पयूं ऐं उन महिल जहिड़ो थी वियो जंग शुरू थी वई त उहे सभु शयूं मूंखे संभालणियूं मुंहिंजे ॾाॾे जी उमिरि वॾी पर अलाह हुन खे जन्नत में जाइ ॾे उहो मूंखां हर शइ में पाण इन्हनि ॻाल्हियुनि में तकिड़ो हुयो पर उहो मूंखे पाण सां गॾु खणी हलाईं मूंखे हुन तरबियत ॾिनी पर नंढे लाइक़ ई मुंहिंजे ॾाॾे जी मां तरबियत हूंदी मां पंहिंजे शहीद बाबा खां बि घणो कुझु सिखियुमि ऐं पंहिंजे ॾाॾे त मूंखे घणो कुझु सेखारियो हे राज बाग इलाइक़ो संगत साथ सॼी मूंखे सुई कराई जेके बि पंहिंजा असां उहो खोड़ा सारियूं क़ौम आहिनि भया आहिनि मारफाणी ऐं मेमण आहिनि ॾीआ आहिनि काफ़ी ज़ातियूं आहिनि जंहिं मुंहिंजी जेके बुके जा आहिनि जेके जे मुंहिंजे ॾाॾे खे जंहिं सरदारी पॻ बदिराई हिन इलाइक़े जा जी हिन में हाणे जेकी असांजी भयो क़ौम आहे उहा त असांजी बाबे जागण खान खे पॻ हुई हाणे बि असांजो नंढो आहे जागण खान उनखे आहे बाक़ी जीअं मारफाणी बिरादरी आहे या मेमण बिरादरी आहे कोरी बिरादरी आहे काज़ी आहिनि ॾीया आहिनि मुकेजा आहिनि जंहिं बि ॿियूं जाम वटि खां खोड़ हुयूं जंहिं मुंहिंजे ॾाॾे खे पॻु बदिराई त उन्हनि जी पॻ माते आहे तव्हां ते इहा ॾोहारी हुजणु ॾोहारी सरपरस्ती करण जा मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इल्ज़ाम लॻंदा रहिया आहिनि छा करण आहे छा इहे ई साईं हाणे हिते हिन इलाइक़े में इहा शइ आहे इन इलाइक़े में हर कोई बि सरदार हुजे हुनजे में हुनजे पाड़े ओड़े में चारि ॾोहरी हूंदा आहिनि पंजाहु चङो हूंदो इलाक़े में बि चारि ॾोहरी आहिनि हिते जीअं हाणे सॼी कौम

इन मां मूंखे इहे तव्हां इहो ॾिसो त अलाह जी महिरबानी सां जागण सर्कल सॼे में हिकिड़ो वन वे वोट वेंदो आहे घणी चारि यूनियन काउंसलूं आहिनि जंहिंमें तव्हां ॾिसो त हितां जा जेके बि मुख़्तलिफ़ खोड़ ज़ातियूं आहिनि साईं हाणे ॾाढ ते अगरि को वोट वठी हा त मूंखां वधीक ॾाढा पिया ॾाढ जे वोट ते त उहे धाड़ियल बि वोट वठी सघनि पिया

शेरापुर ताईं जेतिरी असां करे सघिया कई आहे पर असां हिन इलाइक़े में त मां पाण मौजूदु रहियो आहियां मिर्स हिन इलाइक़े <स्था> में ही जागरण सर्किल जेको ज़िक्र कयो था हिन सां गॾो गॾु ॿाम्भिया गॾियासीं गोलो दड़ो हिते ॾोहारनि जूं माज़ी खां वठी अञा ताईं है, रूट आहिनि उहे जहिड़ा झगिड़ा आहिनि ॾोहारी रहनि था इहे ख़ात्मो अचे छो नथो छा कारण आहिनि न न सियासी न आहे को बि सियासतान न चाहींदो हाणे जीअं हाणे हिते ईअं सम्झो त अलाह जी महिरबानी हर्ष रब पाक जी आहे मुहम्मद मुस्तफ़ा जी आहे सलाहु वसलम जी पर उन जे सदके अलाह साईं ॾिनी आहे असांखे पंहिंजे प्यारे महबूब जे सदके असांखे जेकी हिते ज़मीदारी आहे सेवनटी परसेंट असांजी असांजी फैमिली जी आहे या असांजी कौम जी आहे त हाणे हिते असां छो चाहींदासीं त बदमनी हुजे छो आहे न मां थोरो अर्ज़ु ॿुधो इन जे हिते बदमनी हुजण सां सभ खां वधीक नुक़सान असांजो पंहिंजो ज़ाती नुक़सान ठीकु आहे असांजी ज़मीदारी खे नुक़सान थो थिए असां त हमेशह हर टाइम इंतिज़ामिया खे चवंदा रहिया आहियूं त हिते हिकड़ो सुठे तरीक़े सां ऑपरेशन थिए ऐं असां कॾहिं बि इन शइ में निंड न वेंदी असां त हमेशह पंहिंजी जेके बि असांजा इदारा आहिनि पुलिस हुजे ॿिया असांजा इदारा हुजनि असां लॉ एंड ऑर्डर जे हिसाब सां हर शइ में ॿधलु हूंदाऊं ख़ात्मो त सही ऑपरेशन थींदी त ख़ात्मो थींदो न मा मां इहो ई त चवां थो न त ऑपरेशन थींदी का मज़बूत सां न सियासतान छो हूंदो आहे सियासतदान खे कहिड़ो फ़ाइदो आहे सियासतदान कोई न चाहींदो इहो त को इलाइक़ो हुते ॾोह हुजनि गंद हुजे असां चाहियूं था त हिते हिकिड़ो पुरामुन माहौल हुजे जीअं मुंहिंजे बाबे जे शहीद थियण खां पोइ

हूअं हिते जेके बि भरोच कम रहंदियूं उहे बि मुंहिंजे ॾाॾे खे सभु ॾींदियूं उहो त ठा थी वियो जेको बि थियो डिस्ट्रिक्ट काउंसिल में इन खां पोइ मारफाणी ऐं कंबराणी जेको जखराणी या ॿियूं जातियूं महियूं उनजा कारण छा उनजो छा सबबसि मंदरु हो जंहिंमें तव्हांजो इहे बि आहे त तव्हां हुनजा सरबराह हुयो हिकु दौर जा, जा, जा। बिल्कुलु मां हुयुमि मां आहियां हिन में कोई शक न आहे पर मां उनमें बि वरी बि उहो ई वाज़े ॻाल्हि कयां थो त मां उन महिल बि हाजी मोहम्मद नवाज़ मरूम उहो हुओ मां उन जे साम्हूं असांजे शिकारपुर में जेको घर आहे उते मां जेके बि ॾोहारिनि जा पाड़े जा चङा मुड़ुस मां उन्हनि खे क़ुर शरीफ़ जारायो ऐं सत्रहं पाड़ा उन महिल मारफाणे जा हुया हुन फैसले में मौजूदु जंहिंमें मां सभिनी खे क़ुर शरीफ़ ते रखायो त असां जेको आहे ॾोहारी सां या जा जेको बि अॼु खां पोइ ॾोहो कंदो पो उन सां गॾिजी विढ़ंदासीं उनखे ॿधी करे पुलिस खे ॾींदासीं त उनखां पोइ ई मां हिन जो ज़िमेवारु थियो हुउमि फ़ैसिले में उहो फ़ैसिलो थी वियो असां यकी इहो ई चाहींदा भाऊ साईं शुरूआत ममराणी पाड़े सां ई थी न हे जेके ॿिया मारफाणी मरी विया इहे या जेको डी एस आर जो मसिलो थियो उन में

मतिलब जेकी बि असांजी चोरी थिए उन जी ज़िम्मेवारी बाबल खान खणे मां चयो मां उन शइ जी ज़िम्मेवारी कान खणंदुसि बाक़ी तुंहिंजी का बि चोरी थिए थी त मां अञा जेकी बि बिरादरी मूं सां गॾु आहे असां तोसां गॾु हूंदासीं पेरे में जहिड़े में हुकूमत में थाणे ते गॾिजी हलंदासीं एस पी ते गॾिजी हलंदासीं जेको तावन हूंदो असां तोसां फुल कयूं शिकारपुर ते इहो अल त लॻंदो न त जेके बि हुनजी आहिनि तेसि त न कंदा आहिनि जेकॾहिं हुननि जे ख़िलाफ़ु रियासत को कदम खणंदी आहे या को ॾुखियो वक़्तु ईंदो अथनि त तव्हां हुननि जी मालिकी कंदव मां कॾहिं बि ॾुआरी जी मदद न कई आहे हुननि पाण तव्हांखे कल ॿुधायो आहे मीडिया वारनि खे त असांखे कुटींदो मारींदो लटा फाड़ींदो उहो त हुननि पाण ॿुधाए छॾियो न शुकुरु थियो इहो इल्ज़ाम मां तव्हां लही वियो त हिते पुलिस त ईंदी कान हुई न इहो माखी करणो पवंदो जेको ग़रीब गुरबो ईंदो मां वटि खणी ईंदो मां वटि शरीफ़ खणी ईंदो पोइ तॾहिं मां हिन सां विढ़ंदो हुयुमि ईअं त मां ॿिए पाड़े सां विढ़ा ॿिया पारा ॾिसो अॼु बि मूंसां गॾु वेठा आहिनि या ॿियो पाड़ो तव्हांखे को दाह ॾिए त साईं मुंहिंजा लटा फाड़ियईं मुंहिंजो स्कूटर खसेई त लाज़मी हिननि जी दां ईंदी इन्हनि खे रुकंदो हुउमि कुटींदो हुउमि भॼी वेंदा स्कूटर फिटी करे खणी अची बीहारंदोमांनि वरी पोइ कंहिंजो का शइ हूंदी आहे उहा वठी वरी मोटाए ॾींदोमांसि छा चा, छा बाबा छो न त ठपु अचे पई छा सिख्या न आहे तालीम न आहे कानून न आहे सभ खां पहिरियों त हिकिड़ी जहालत आहे वॾी में वॾी ॻाल्हि माण्हू पंहिंजा हितां जा असांजे इलाइक़े जा माण्हू ॿार नथा पढ़ाइनि थोरो घणो माण्हू क़ुर शरीफ़ पढ़ंदो आहे को स्कूल पढ़ंदो आहे त उन ख़बर हूंदी आहे त बाबा हीअ शयूं असांजे लाइ असांजे दीन असांजे इस्लाम असांजे मज़हब असांखे मना कयूं आहिनि सभ खां पहिरियों इहा शइ आहे ॿी ॻाल्हि त थोरो असां वटि इंतिज़ामिया जी बि थध आहे हाणे असांजी हिकड़ी रियासत आहे हुकूमत अगरि उहे चाहिनि त हर शइ करे सघनि था उन में भले अगरि कोई बि सरदार बि अगरि कंहिं ॾुआरी जी मदद थो करे न त अॻु में हुननि खे इहो फ़र्ज़ु आहे त उहो अॻु में उनखे अरेस्ट करनि अगरि मुंहिंजो को कॾहिं बि अहिड़ी का ॻाल्हि थी आहे पर हाणे वस में त पुलिस जी आहे न एस पी जे वस में हूंदो डी एस पी जे वस में हूंदो

जा तूं ॾोहु करे आयो आहियां त तुंहिंजो फ़ोटू कहिड़ो आहे तुंहिंजो नालो कहिड़ो आहे अगरि को अची बि वियो हूंदो हाणे मां हिते बीठो आहे मुंहिंजे पोयो बि भी कोई बि फ़ोटो कढाए असां त पब्लिक प्रोपर्टी आहियूं न साहिबु हूअं कॾहिं कॾहिं माण्हू ही ईंदो बि आहे त जेके बि सरदार आहिनि सिर्फ़ु बाबल खान शिकारपुर ज़िले में त मथां टे चारि सरदारियूं जेके ताक़तवर सरद इन्हनि ते इल्ज़ाम लॻे थो ओवरऑल ॿिए हंधि ज़िलनि जे बि सरदारनि ते त उहे ॾोहारनि जी पुष्ट पनाई कनि था पिया उहे पंहिंजा इलाइक़ा ठाहे रखिया अथऊं उहे जेके ॾोहारी आहिनि उन्हनि जे कमु अचनि था पिया ख़ासि करे इलेक्शन में वोटनि वारे ॾींहुं उनखां सवाइ कंहिंखे कुटणो आहे कंहिंखे ज़्याती करणी आहे वाक़िए ईअं सरदार आहिनि उहो कमु ई हुजे हा सरदार को बि अहिड़ो न हूंदो सरदार जो कमु हूंदो आहे पंहिंजे राज खे ठाहिण उनखे हिदायत करणु हाणे जॾहिं कंहिंखां को कमु न थींदो का शइ न मोटंदी पोइ चवंदा दादा हाणे भयो हे मारफाणी हो हाणे बाबल खान ॾे ॿियनि क़ौमनि जा मां कंहिंजो बि कंहिं बि क़ौम जो नालो नथो खणा हर क़ौम में ॾोहारी कहिड़ा इलाइक़ा आहिनि कहिड़ी जाइ ते

गरियासीन ऐं शिकारपुर जो कचो उनखां सवाइ ऐं मिर्दापुर वारो कचो इन में कहिड़नि सियासतदाननि खे वोट मिलनि था वोट त तक़रीबन नाइंटी परसेंट एटी परसेंट पीपल्स पार्टी खे ई मिलंदो आहे ओवरऑल पूरी सिंध में जेको साईं कहिड़ो बि इलाइक़ो वोट पीपल्स पार्टी जो हाणे जीअं जतोई साहिबनि मखसूस एरिया आहे छॾे करे या मर साहिब जो पंहिंजो साईं कचे में बि त एरियाज़ आहिनि न कचे में हीअं थोरी आहे त कचो सॼो हिकिड़े माण्हू वटि आहे कचे में वे वे चलो ठीकु आहे

ॾोहारी पोलिंग ते ईंदो कीअं जॾहिं हुते आर्मी बीठी हूंदी आहे पुलिस बीठी हूंदी आहे ॾोहारी कीअं ईंदो उनजी ज़रूरत कहिड़ी आहे पर मूंखे ॿुधायो असांजे इलाइक़े में किथे नवे पर्सेंट वोट थियो आहे हिकिड़ी पोलिंग ते ॿुधायो चोटीह पंटीह सतटीह अठटीह पर्सेंट आख़िरी जेकी मुंहिंजे भाउ जी इलेक्शन थी आहे ॿ हज़ार अरिड़ह में उणेतालीह पर्सेंट वोटकास्ट थिया आहिनि साईं हाणे लाज़मी हिते असांजो पंहिंजो इलाइक़ो आहे पंहिंजा माण्हू आहिनि पंहिंजी बिरादरी आहे पंहिंजा हारी नारी आहिनि पंहिंजा दोस्त ॿाहिरि आहिनि उन सभिनी खे चवंदा आहियूं भाउ ॿारहें बचे ज़ोर ॾींदा आहियूं सुबुह खां शाम ताईं माण्हू पंहिंजे घर में जातो जंहिं इलाइक़े मां

जहिड़ो हिकिड़ी तबाही आहे जहिड़ो हिकिड़ो नुक़सानु आहे मां आख़िरि में तव्हांखे बसि एतिरो ई चवंदुसि असांजी क़ौम असांजो इलाइक़ो पुरमन इलाइक़ो हुओ जेसिताईं मुंहिंजो बाबू शहीद शहीद न थियो तेसि ताईं इहो इलाइक़ो पुरमन इलाइक़ो हुयो हिते कॾहिं कंहिंजी बकरी बि चोरी न थींदी हाणे अलाह अलाह बणाईंदो असां अलाह खां दुआ था कयूं अलाह साईं पंहिंजे प्यारे हबीब मोहम्मद मुस्तफ़ा सलाहु वसलम जे सदके वरी हिन इलाइक़े में ओहिड़ो ई माहौल ठाहे उअं ई ख़ुशहाली हुजे न त मार, मार हिकिड़ो ई आहे कंबराणी मारफाणी इनशा उनमें बि असांजी कोशिशि आहे मां सम्झा टेवीह तारीख़ या चोवीह तारीख़ असां वञू था बुरान ख़ान चांडियो सरदार रिंद सरदार जरमान ख़ान जो पुटु सरदार खान रिंद मुमताज़ खान जखराणी असां पंज अठ दोस्त माण्हू सभिनी अर्ज़ु रखियो आहे इनशा चोवीह तारीख़ असां वेंदासीं वरी इहो हिकिड़ो ई जहिड़ो आहे आला साईं हाणे उहो त सुठो आहे न मां हुन में त पाण असां हिकु दफ़ो सौ दफ़ो चओ ऑपरेशन थिए त सुठी ॻाल्हि आहे